कृष्ण कन्हैया। भगवान राम तेन ह मर्यादा पुरुषोत्तम हे, लेकिन कृष्ण भगवान ला कोनो मर्यादा पुरुषोत्तम नइ कहय। कहाँ कहिथे गा? वो तो लुगरा के अंदर धर के रेंग दे रिहिस। गोपी मन के गा। कइसे मर्यादा पुरुषोत्तम कहिथे बोलो? चोरहा बानी घलो नइ। अउ चोर हे ते वो अव्वल नंबर के। एके सेती ओला चोर कहिथे। ठीक हे। अब का चोर हे वो? तो माखन चोर घलो हे, वस्त्र चोर घलो हे अउ चित्त चोर घलो हे। तो दू तीन ठन माने उपाधि ओला मिले हे, माखन चोर, चित्त चोर, चीर चोर हो गे। अउ वो चोर हे ना, तेकरे सेती वो जेल में जनम ले हे। काबर चोर के आखिरी जगह कोन हरे? जेल हरे ना। दुनिया में जगह नइ मिलिस जनम ले बर का? तो जेल में जनम ले हे, तेला सियान मन हिसाब लगिन, वो चोर हे, तेकर सेती जेल में आइस। भगवान राम हे तेन ह राजा हे, राजा रामचंद्र की जय। तेकर सेती वो महल में आए हे। हो गे? भगवान राम दिन मान आए हे, 12 बजे दिन मान आए हे। कृष्ण भगवान हे तेन ह 12 बजे रात में आए हे। तो चोर मन कतका बजे निकलथे? तो रतिहा कन तो निकलथे। वो अंजोरी पाख में घलो नइ निकले, वो अंधियारी पाख में निकलथे। काबर ते अंजोरी पाख में तरिया पार में रेंगबे ना मछरी धरे बर, अब जाली वाली खेलना हे, कुंदरा वाले सुरू हो गइसे। त ए दुरिहा देखबे ना तो वो पार में रेंगत रहिथे, तेकर छइहां पानी में दिख जाथे। फिटिक अंजोरी रात हे का तो छइहां नइ दिखे, कुंदरा वाले जान जाथे। तो चोर मन ह रतिहेच कन आथे, आधा रात के आथे, अंधियारी पाख में आथे। तो कृष्ण भगवान के ओकर पूरा जीवनी पढ़ के देख ले, वो रतिहे कन आहे गा, अंधियारी रात में आहे, रोहिणी नक्षत्र में आहे, हे ना? अउ भगवान राम ह मनुष्य रूप में आहे, तो वो रोवत रोवत आहे। कृष्ण भगवान कहाँ रोहे गा? चोर ह कहाँ रोथे? मिल गे तभो हाँसथे, नइ मिले तभो हाँसथे, अउ पकड़ा गे तभो हाँसथे गा। अउ दू डंडा पड़ जाथे पुलिस वाले तभो। कहिथे ना, चल ना साहब, इहाँ खात रहे, तेला तोरे घर कहूँ। अइसे कि तो हाँसथे चो। एकर सेती कृष्ण भगवान कोई जगह रोए नइ हे, कहाँ रोए हो? राम त कई जगह रोए गा, तो सीधा साधा हे वो। भगवान राम हे तेन चहल पहल में आए हे, कृष्ण भगवान हे तेन एकदम निसुनहा में आए हे। चहल पहल में चोर निकलबे नइ करे, कहाँ निकलही? जब सब कोनो सुत गे, तब चोर ह निकलथे। तो कृष्ण भगवान उसने जब सब कोनो सुत गे, तब अइस, अउ नइ सुते रहिसे, तेला अपने सुता दिस, सुता दिस ना। देवकी वसुदेव अन्न जल त्यागिन, कंस के अत्याचार मा। देवकी वसुदेव अन्न जल त्यागिन, कंस के अत्याचार मा। गोकुल आगिस सब ल सुता दिस, चौकस कारागार मा। भगवान के माया अइसे जेन दुनिया ल सुता सकथे। जेकर माया दुनिया ल सुता सकथे, तो कंस के कारागार वाले दुवारी में रहिसे, तेकर का गिनती, हे ना? ओमन माने काहीं गोली उली खाए के जरूरत नइ पड़िस, पुट ले नींद परिस गे। न सुंघाए नइ लगिस। ना काहीं सुंघाए लगिस, ना काहीं देखाए लगिस, हिप्नोटाइज नइ करे लगिस, हे ना? अरे, जेकर माया में सारी दुनिया हिप्नोटिज्म हे, तो फिर दुनिया ल हिप्नोटाइज करे के आवश्यकता नइ हे। तो अइसे करके निसुनहा म किशन कन्हैया आहे, चहल पहल में भगवान राम आहे। तो बहुत सुंदर इकर मन के जेन गाथा हे, तेन हर हावय। भगवान राम जेन काम ल कहे हे, वो काम ल करे के, हे ना? ये कृष्ण भगवान जेन काम ल कहे हे, रोना गाना नहीं। क्यों? क्योंकि कुछ लेके तुम आए नहीं हो, कुछ लेके यहाँ से जाओगे भी नहीं। ये बात तो बोले हो गीता सार में। तो जेन वो बात बोले हे ना, वो काम करना हे हमन ला। अउ राम जेन काम करे, उही काम करना हे। अउ एक झन के कहेल करना हे, हाँ, एक झन के करेल करेल करना हे। यही समझना हे। यही समझना हे। राम जेन काम, जतका काम करे हे ना, तो जइसे हमन आज जेन काम करथन, उही बूता करे हे। अउ कृष्ण भगवान ह विचित्र बूता करे हे। वो मड़ियावत रिहिस तभे पोतना ला, हे ना? हाँ, वो थोथना ल मारिस त गए हो। अब लात म परिस त बाँची हो। है ना? कालिया नाग ला नाथ दिस, अकासुर, बकासुर, ककासुर, सब। त ओसना बुता कहाँ करे सके अभी के मन गा? नहीं करे सके। तो वो जैसना करे हे ना, त ओसना हिजगा हमन ला नहीं करना। तुम्हारा क्या गया जो तुम रोते हो? तुमने क्या पाया जो गंवा, खो दिया? ठीक है, ये बहुत सुंदर बात बोले, जेला गीता के सार माने गए, अउ ये बात ला कृष्ण भगवान बोले। आए तो सुन के गज की पुकार, द्रौपदी की टेर नंगे पैर दौड़े द्वार, बैठी मीरा रानी है, घर से होके जुदा, बैठी मीरा रानी है, घर से होके जुदा। आए तो सुन के गज की पुकार, द्रौपदी की टेर नंगे पैर दौड़े द्वार, बैठी मीरा रानी है, घर से होके जुदा, बैठी मीरा रानी है, घर से होके जुदा। बैठी आपकी दीवानी है, आके दर्शन दे जा। आपकी दीवानी है, आके दर्शन दे जा। जोगन बन के निकली, जैसे सागर में सरिता समाए। जोगन बन के निकली, जैसे सागर में सरिता समाए। पी ली जहर बेखट के, लगी प्रेमी प्रीतम को मनाने। पी ली जहर बेखट के, लगी प्रेमी प्रीतम को मनाने। ये बदनाम सारा जहान फिर आपकी दीवानी है। अब तो तू ही बता, आपकी दीवानी है। अब तो तू ही बता। आए तो सुन के गज की गुहार, द्रौपदी की टेर नंगे पैर दौड़े द्वार, बैठी मीरा रानी है, घर से होके जुदा, बैठी मीरा रानी है, घर से होके जुदा। गुजर गए वो दिन तो, जब बजती थी मुरली मोहन की। गुजर गए वो दिन तो, जब बजती थी मुरली मोहन की। देखूं तुम्हें हर पल तो, ये तमन्ना यही है नयन की। तमन्ना यही हर भजन की। कैसा भला जादू चला, गोपियाँ दीवानी है, आके दर्शन दे जा, गोपियाँ दीवानी है, आके दर्शन दे जा। मन चंचल की वाणी है, आके दर्शन दे जा। मन चंचल की वाणी है, आके दर्शन दे जा। आए तू सुन के घट की पुकार, द्रौपदी की देर नंगे पैर दौड़े बाहर, बैठी मीरा रानी है, घर से होके जुदा। बैठी मीरा रानी है, घर से होके जुदा। आपकी दीवानी है, अब तो तू ही बता। आपकी दीवानी है, अब तो तू ही बता। सियावर रामचंद्र की जय। भगवान कृष्ण के आज जन्माष्टमी हे, हाँ। है ना? हाँ। अष्टमी के दिन ओखर जन्म होय रहिस हे। हाँ। राम के नवमी के दिन। अउ भगवान राम के नवमी के, हाँ। है ना? नवमी के भगवान राम, अष्टमी के भगवान कृष्ण के। भगवान कृष्ण ह, अभी बताइस न गुरु जी ह। हाँ। भगवान के जेन कृष्ण के वाणी हे, तेन ह अनुकरणी हे। हाँ। ठीक हे? हाँ। अनुकरणी के पहिली अनुसरणी हे, तेकर बाद फेर अनुकरणी हे, है ना? हाँ। अब भगवान राम के जेन जीवन चरित्र हे, तो ओकर जेन कर्म, ओकर जेन चरित्र हे, तेन ह अनुकरणी हे। ठीक हे? हाँ। एमा अउ थोकन जगह हे, भगवान राम के मा ओकर चरित्र मा अनुकरण करे के, अनुसरण करे, नहीं करबे तभो बन जाही, है ना? सीधा ओला अनुकरण करे जा सकथे, जीवन में उतारे जा सकथे। लेकिन भगवान कृष्ण के कहे हे, तेन ह पहिली अनुसरण करे के, तेखर बाद फेर अनुकरण करे के। सियावर रामचंद्र की जय। है ना? हमन कलयुगिया मनखे हन, भगवान कृष्ण माखन चोरावत रहिस, ठीक हे, अब वो माखन चोरावत रहिस कि हमन तो मखना चोरावत हन, तो फेर गलत हे ना? सियावर रामचंद्र की जय। ठीक हे, माखन चोराना ह उचित हे। एक दिन भगवान कृष्ण ला हमन पूछेन गा, कस गा, ये चोरी हारी वाला चीज ह कहाँ तक उचित हे, अइसे कहिके? हाँ। तब भगवान कृष्ण कहा हे, देखो जी, हैं? वो जो राउत लगे रथे ना, तेनो हा, वो सबके आगू में दुहथे, अइसे भले लागथे, लेकिन उहू चोरी हे। काबर? जेन चीज ला वो दोहन करत हे, दुहत हे, तेन ह ओकर नो हे, वो बछरू बांटे हो। सियावर रामचंद्र की जय। है ना? माने दूसर के चीज ला ते अपन बर ओला, है ना, कहूँ ग्रहण करत हे तो वो चोरी हे। ठीक हे? हाँ। अउ अब उमन दूसर के चोरा के खुद रखे, त चोर के माल ला खुद कहूँ कोनो चोराही तो कहाँ चोरी होही जी? सियावर रामचंद्र की जय। है ना? हाँ। हाँ, अच्छा, चोर चोर मौसेरा भाई, है ना? तो भगवान कृष्ण अउ भगवान राम, बहुत गहन व्याख्या हे दोनों के जीवन में। संत मन बताथे, भगवान कृष्ण ह, है ना? हाँ। योगी राज, योगी, यानी हाँ। ठीक हे। अब भगवान कृष्ण ल योगी कहिथे, अउ योगी कइसे, तेकर अध्यात्म में बहुत गहीर भाव हे। अब योगी के चरित्र